भाई हाथ कुंडे होता म कौन करी देखिए आप लगे दे बड़ुआ सुन एडिया आज्ञा मत कहीं वालो जो हाथ कुंडे होता भाई को दे दे भाई कहला बोली देदेला ना रह से तो कथा बुझुछु अबे मरते गई मैं भाई का बैठ बा कहला जावा पई हम भाई को देली आ